x plus y minus 3 equal to 0 यानी मेन कांसेप्ट के आरंभ हैला ये मन तो देखो आमे जेते बेले ई समीकरण रो समाधान करमा x के अलग करमा किंबा y के अलग करमा यदि हमें x के अलग करला पहले x रो मूल्य पाई पारमा यदि हमें y के अलग करमा पहले y रो मूल्य हमें पाई पारमा देखो हमें इधर x के अलग करमा x के अलग मुई पहला का करसी की पहला संख्या मान के ढेकास ई समीकरण रे पहला संख्या मान के बिहार खाल के ढेकास पहला हमें जानि थिला जे इक्वल टू रो बा समान ई साइड गुटे थिसे आर साइड गुटे थिसे ई साइड रे जदी प्लस होसे आर साइड के कोन कान हेसी माइनस ई साइड रे जदी माइनस होसे आर साइड के कोन कान हेसी प्लस ई साइड रे गुणन के आर साइड के कोन ऋण यारे गुणन के आर साइड के कोन ऋण ई खाले जदी स्क्वायर थिले आर खाली कोन कान हेसी की रूट ई समान है चारो भी आर के आसले अंत आसबा चारो भी सरी कोन सेमता बा क्लियर बुझी पारलो यारे स्क्वायर के आर खाली कोन रूट ओवर चारो रूट ओवर ते यार के आले स्क्वायर यारे हरण दिले 60 होले गुणन सारे गुणन दिले यार के आले हरण यारे हरण दिले 60 गुणन यारे जुगा दिले यार के आले बिजुग यारे बिजुग दिले यार के आले चिन्ह में हमें बदलाते जाऊ तो सुख ठीक सेंता हमें पहला ई जगह रे जेन संख्या जे संख्या काना बोली कहै आसी की काना बोली कहि दिला ध्रुवक राशि हुए काना बोली कहि दिला ध्रुवक राशि बोली कहि दिला ई संख्या के हमें आरो सेट के ट्रांसफर करमा মানে এখানে কি কি রহবে x আউট y x plus y এখানে প্লাস 3 আছে আর কি হলো বলে ভুল করে এখানে মাইনাস 3 দিলা আর কি হলো বলে প্লাস 3 দিলা একনি এটা আমি কানা করব আমি কাকে রকমালি চাহুছু x কে রকমালি চাহুছু বলে তার সে কি হচ্ছে y আছে y আর কোলে ট্রান্সফার করামা y কার কোলে ট্রান্সফার করামা অতএব x আর কোলে কি হচ্ছে কি अच्छा 2y रो चिन्ह यारे काना আছে আর কি হলে কান হেবা माइनस 2y তাহলে আমার x র মান পাইলা কি আমি x কেতে পেলো 3 माइनस 2y ক্লিয়ার বুঝি পারলো আমি x কে অলগ করলাম এবে যদি y কে অলগ করলে কেনটা হবে যে তো দেখো আমি কাহাকে কোনে পেলাম কি -3 के सेट का डेगा में पहला তাহলে এখানে কি হলো x y +3 is equal to x equal x नहीं हमें y का मान दी हमें रखला y equal to আর মানে কি আছে প্লাস কি আছে এখানে x সার্কে দিবা সার্কে x ওসনা কাটা আছে আর কি হলো বলে দেখো এবে কানা করমা যে y সাইডে 2 আছে আমি খালি সেপারেট করমা আর তার সাথে টেনশন সংখ্যা রহবার কথা যেহেতু y সাইডে 2 আছে আচ্ছা এটার মতলব কোন কি 2 * y है গুণন হইছে আর কত হলে কারণ হবে মানে এখানে রহিলা কি ইকুয়াল টু আর কত হলে 3 - x বলে আমি y এর মান পাইলা কি না পাইলা সমস্ত বুঝি পারলো কিন্তু অলগ করতে জানুছ এবে তোমরা দুটো অলগ করো পহলা আমি কাহাকে দেখামা কি 5 কে দেখামা 6x - 5y = +5 দিলা আর কত হলো বলে -5 और 6x আর পরে -5 বলছে তারে এই -5 হয় আর কত হলো বলে +5y বলে দেন x এর কানে হিছে আর কত বলে x -5 +5y তো ওদা পিলা মানে কানা করিছিব এটাকে 5y - 5 ডিভাইডেড বাই 6 করে দিব এটা भी राइट है এটা भी राइट क्लियर তুমি এখানে প্লাস পদকে আগে রাখিছো মাইনাস পদকে পছাড়ে রাখিছো সমস্ত বুঝি পারলো যদি আমি y কে অলগ করলে কান হওয়া দেখো y র টিকে অলগা সূত্রে দিব যদি যাহাকে বাহার করাবো আর তার সংখ্যা যদি মাইনাস আছে যাহাকে বাহার করাবো আর তার চিহ্ন সরি তার চিহ্ন যদি মাইনাস আছে সেটাকে আরো কালকে ঢেকে নেব বুঝি পারছো দেখো আমি y के बाहर करबार আছে y র চিহ্ন কানা আছে নো মাইনাস আছে বলে এই যাহা চিহ্ন মাইনাস কিবা আমি তাহাকে সাথে ঢেকে নেবা বুঝি পারছো তুমি বলে 6x + 5 ইকুয়াল বিটা চিহ্ন মাইনাস দিলা আর কত হলো কানা বা 5y হয়ে গলা কার আমি সারে ঢেকানে জিনিস কারণ আমি y বাহার করবার আছে আর আমি কহুছে যাহাকে বাহার করাবো আর যাহাকে অলগ করব আর যাহা চিহ্ন মাইনাস দিবা
সেটা কি আর ফালকে হেগে নেব বলে আর ফালকে বলে সে প্লাস হই যাব অটোমেটিক্যালি ইফালে 5 से वही काणे नीचे पूर्ण ही जार फालके आले बोले कितने बा 6x plus 5 by 5 equal to बुझी पाला समझते क्लियर एबे हमें एग्जांपल करमा उदाहरण माने करबा इटा जानला परे हमें उदाहरण भर करी पा लेखचित्र अंकन करी एग्जांपल एक है लेखचित्र अंकन करी सह समीकरण द्वारा समाधान करो सह समीकरण द्वयर समाधान करो तबे जेते बेले समीकरण समाधान करबा हम केतरा समीकरण देखिबा कि दुईटा समीकरण देखिबा पहला लिखली पूछे x + y - 3 = 0 आ गोटे समीकरण আছে 2x - y - 1 = 2 यारे फलाटा लिखे नउछे ହେଲା এটা হচ্ছে সমীকরণ 1 এটা হচ্ছে সমীকরণ 2 এবে আমি x के अलग y के अलग करबाटा जानिछु जेनटा अलग करबो गुटे अलग करबो जेनटा अलग करबो गुटे अलग करबो এটা 5 मार्कर क्वेश्चन रे आसबा मंतन दी करी देखो हमें का करमा x के अलग करमा किबा y के हमें अलग मने करो हमें कि y के अलग करबार अछि মানে समीकरण 1 लिखली समीकरण के हमें इक्वेशन करी लिखसोता ई क्यू जगह ऊपर ए लगला तार मतलब है कि इक्वेशन बोली क्वेश्चन आ इक्वेशन के ओडिया रे हमें समीकरण बोली करी क्वेश्चन इक्वेशन 1 इक्वेशन 1 में लिखली x + y - 3 = 0 हमें इनो अलग करबा बोली कहि दिला हमें इनो काना करला y के रखमा आरु -3 के सके देखे नेमा बोले खाली क्लियर वाला x + y = -3 की आर फल के वाला हमने +3 हला तापरे हमें x के आर फल के कोठे जमा बोले खाली क्लियर होला कि y आर फल की होचे 3 ई x रचना खाली काना थिला आर फल के बोले माइनस हला एबे हमें y से 2 काना नीचे आर फल के बोले और y = 3 - x समझते बुझी पालो केनता हला जानलो कि नहीं जानलो अच्छा एबे हमें एटाके आकाश भीतर भरी लेमा की फला मिले तो एटाके y = 3 - x एते पेलो तो एबे हमें का करमा x जगह रे मूल्य नेमा और y बाहर करामा x जगह रे मूल्य नेमा और y बाहर करामा कागज के काटबा हंता এটা লিখবো x এটা লিখবো y এটা লিখবো x এটা লিখবো আর এখানে যে x জায়গায় যে মূল্য নেব কি নিজ দিমাগরে নেব নিজে ভাবি করি নেব কেন সংখ্যা নেলে ছোট সংখ্যা বাড়বা কিমা কটি করি বহুত সান সংখ্যা বাড়বা আমকু ইজি হবা দিবে দেখো আমি x জায়গায় যদি মনে করো 3 নেলা x জায়গায় 3 নেলা মই a এর 3 লিখব x র মূল্য কেতে নেই যায় 3 এখানে আমি প্রয়োগ করে দেব x y = 3 - x এর কেতে পকামি ডিভাইডেড বাই তলে কেতে হচ্ছে 2 হচ্ছে কেনতা করেলা দেখো এটা আমি যে বাহার করিছু y के y रहला 3 के 3 আসলা माइनस के माइनस आला आ x जगह हम नीचे 3 देइछु डिवाइडेड बाय तले रहला अच्छा कह दो पहिले 3 3 को लेके देबा तले केते होचे बोले 2 0 2 যদি হর হলে কেতে পাবা बोले কার মূল্য এটা পেলাম আমি কি y যদি x টা 3 নেলে y এর মান কেতে পাবো আমি 0 ক্লিয়ার বুঝি পারলাম এটা রবরে বাহার করাবো তাই পাকন ভিতরে ভরবো आ गोटे मूल्य नेबा देखो मने करो x जगह रे हमें 1 लेना x जगह रे हमें 1 लेना इनु 1 लिखबे हला ई जगह रे हुई 1 ले y के y रहला इक्वल टू देला 3 के 3 रहला माइनस के माइनस रहला 2 टा तले 2 होचे हमें x जगह लिखला एबे मते कहो
3 नु 1 করলে কেতে বলে কেতে আছে বলে 2 আর 2 করলে কেতে হলা যদি আমি x র মান 8 নেলে y র মান কেতে পেলাম সমস্ত বুঝি পারলো আমি 1 নম্বর সমীকরণর x র মান y র মান বাহার করালা আর গোটে সমীকরণ দেইছে সমীকরণ 2 ইতিরে বিন্দু আমি x র মান আর y র মান কে বাহার করা ঠিক সেটা লেখমা ইকুয়েশন 2 সমান কেতে পেলে 2x minus y minus 1 equal to আমি কানা কইছি না y র মান যদি বাহার করুছু আর ক্যান্সেল করতে মানে তার মূল্য যদি মাইনাস হয় সেটা আর কাকে ট্রান্সফার করামা বলি কইছি না মানে ইতিরে কানা করমা কি রহেবা 2x minus 1 equal to তার চিহ্ন কানা দিলা মাইনাস আর কাকে বলে কানা হেবা মানে y equal to 2x minus 1 पहला किने पहला इची डिग्री ଆମେ ବାହାର କରି ନେଲା ଏଟା -y ଥିଲା ଆର କାଲି ଗଲା ବେଲେ +y କ୍ଲିୟର -y ଥିଲା ଆର କାଲି ଗଲା ବେଲେ +y ହେଲା କିଛି ମିस्टेक ଅଛି ବା ଏବେ ଆମେ କାଣା କରମା ଆମେ ବାକସ ବନାମା x y মনে করো ଆମେ x ର ମାନ কে 1 নেলা x ର ମାନ কে ଆମେ 1 প্রয়োগ করুছে না জানি 2x minus 1 equal to y है 2 into x जरा कितना होगा हमारा की 1 minus 1 equal to तो ये सॉरी y तो ये तो मैं भूल नहीं कर पाया ना जे ये भूलते हो आइडा अलग है minus 1 और plus 1 भाग करने कंटिन्यू चला पहले हमें काम करना 2 के minus 1 equal to 2 के 2 ने लगे बोले 2 में एक और लगे थे equal to पहले हमें देखो तो y ର ମାନ କେତେ ପାଇଲା x ର ମାନ କେତେ ନେଇଥିଲା y ର ମାନ କେତେ ପାଇଲା ହେଲା କେତେ ବାହାରଲା ଆଉ ଗୋଟେ ଫେर ବାହାର କରା মনে করো x জায়গায় মুই 2 নেলি x জায়গায় মুই 2 নেলি এটা লিখো যে 2x - 1 = y x জায়গায় মুই 2 নেলি 2 * 2 - 1 = y x जगह रे मुई 2 नहीं छे 2 दुने -1 equal to y इबे में काना करबा जन वे कर ले केते हैं 3 equal to माने x नो मनो में केते नहीं थी ना केते नहीं थी ना 3 y रो मनो केते पहला 3 समस्त बुझी पाला केना बाहर कर हला जे इबे हमें काना करबो ग्राफ काट मुई कलरटा लिखे दउ এটাকে আমি x অক্ষ বলকে কইছু এটাকে আমি x ড্যাশ অক্ষ বলকে কইছু একই নে এটাকে আমি y অক্ষ বলকে কইছু এটাকে আমি y ড্যাশ অক্ষ বলকে কইছু ক্লিয়ার এবে আমি চিহ্নবা में के सोल्व करमा এটা চিহ্ন কানে আছে প্লাস আউ এসি কেনে আছে এটা চিহ্ন প্লাস আউ প্লাস এটা চিহ্ন কানে আছে মাইনাস আউ প্লাস प्लस और माइनस है काना है माइनस आउ प्लस इधर जिना काना है माइनस आउ माइनस इधर जिना काना है प्लस आउ माइनस इधर बुझी पारला एबे हमें पहला बाकस के देखमा पहला बाकस की होछि x रो मान केते है 3 x रो मान 3 মানে x অক্ষরে খুঁজবো x रो मान 3 বলে x অক্ষরে খুঁজবো দেখো এটা চিহ্ন কানা আছে प्लस अछि बोले हमें प्लस और के जिमा यार के लगाना पड़ी आसी की माइनस पड़बा ऊपर के लगाना पड़बा प्लस तो के लगाना पड़जे माइनस माने x रो मान 3 बोले देखो এটা মূল বিন্দু है x অক্ষর মূল বিন্দু গুলো है y অক্ষর भी মূল বিন্দু মানে x रो मान 3 বলিছে মই আর কে লিখব আমি 1 2 3 কেন কে নিতে কি পারো তো 1 2 3 এটা কেন আর কি কেন অক্ষর है हमें 3 निकाला तापरे y ର मान केते बोलिছে 0 0 बोले करा इटा ई लाइन का 0 हेबा y अक्षर लागि ऊपर के गला 1 के न्यूचे और के ला माइनस के न्यूचे बोले y अक्षर लागि एटा केते हला 0 हला ऊपर के उठले केते हे दिता 1 ऊपर के फिर उठले 2 किंतु हम केते बोलिছে 0 एटा केते है 0 एटा केते है
एक केन अक्षर लगी x अक्षर लगी किंतु y अक्षर लगी ऊपर उठी पारुचे ना उठी पारबा बोले हमें x अक्षर 3 1 2 3 y अक्षर 0 इटा 0 है कागर 0 है ऊपर के उठला दर के उठला जिनका कि काई ऊपर के उठला कि दर के उठला कारण y ର मूल्य 0 दी बोले हमें उठे उठाटे ई वाला समझते एबे आ उठे আছে x ର मान केते 1 x अक्षर इटे प्लस 1 बोली से बोल प्लस से क्या आसबा 1 बोले केते आला उठे आसला फिर y ର मान केते बोली से 1 देखो y ର मान ऊपर के उठबा जेतु प्लस আছে ऊपर के उठला 1 है कि नहीं है बोले এটা x अक्षर लगी 1 दिला ई सूत्र के ऊपर उठाला बोले ई सूत्र रहला बोले এটা কি हमें কানে করলাম গোল করি বুঝি পারলা সমস্তে এবে আমি আর গোটে যেন বাক্স বাহার করলা সেটা দেখমা x ର ମାନ কেতে 1 x ର ମାନ 1 ইটা y ର ମାନ কেতে 1 ऊपर उठबा ऊपर उठला बोले এটা কি रहला ते पैना समान আছে দুই দিকে আর গোটে আছে x ର ମାନ কেতে 2 1 2 ইনু रहला y ର मान केते 3 ऊपर उठबा 1 2 3 बुझी पाला बोले पहला रे हमें कोई काम देखि पहला हमें बारी काटना रेखा पहला समीकरण रे हमें पाई दिला बारी काटना जॉइन करना और 2 नंबर रे कला सके जे हमें जॉइन कर केनु जॉइन हेले ये केन बिंदु है 1 आउ 1 है 1 आउ 1 है बोले मते कहो रेखा द्वय केतरा बिंदु रे जॉइन हेले যদি গুটে বিন্দু রে জয়েন তা না কেনে আউ তাহা কি তা শর্ত কেনে জানি পারলো ক্লিয়ার বুঝি পারলা সমস্তে বলে এই প্রকারে যদি করব তবু পাইবার কা আমি কা করলা পয়লা যেন সমীকরণ দেয়া হইতিলা সেই সমীকরণরু আমি x হল করলা কিংবা y হল করব আর মূল্য প্রয়োগ করব মূল্য প্রয়োগ করি সালা পরে कागज रे भरी नेबो 2 नंबर समीकरण रो भी हंता लिखि अलग करबो तार मूल्य प्रयोग करबो आ दुही मूल्य के लेबे ग्राफ रे अंकन